जय झूलेलाल। मुंहिंजो नालो विधी मलानी आहे। मां तव्हांखे हिकु आखाणी थी ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सेकार जो फल। हिकु नदीअ जे किनारे हिकु पिपड़े जो वण हो। हुन वण ते हिकु कबूतर वेठो हो। वण जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकोड़ी पई घुमे। ओचितो झोलियूं अचनि सबबु उहा माकोड़ी पाणी में गीलजी वई ऐं गोता पे खाधई। माकोड़ी खे ॿुधंदे ॾिसी कबूतर झटपट पन पटे पाणी में फिटो कयो। माकोड़ी पंहिंजे अॻियां पन तरंदो ॾिठो त टिप ॾेई उन पन ते वेही ऐं हू पन तरंदो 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 अची किनारे लॻो। हिन रीति हुन पंहिंजा प्राण बचाया। हू मन ई मन कबूतर जा लख थोड़ा मञण लॻी। हिकु ॾींहुं माकोड़ी छा ॾिठो त हिकु मारी कबूतर खे पंहिंजे तीर जो निशाने पे बढ़ाए। माकोड़ी वञी मारी जे पेर में चक पातो त हिन जो तीर घुसी वियो ऐं कबूतर वण खां उॾामी वियो। हिन नमूने औखे में सेकार करे हिन हिक ॿिए जी जान बचाई। असांखे बि हिक ॿिए सां सेकार करणु घुर्जे। जय झूलेलाल।